हाइलुरोनिक आसिड जेल नम्बर स्किन नॉर्मल नाचुल प्रोडक्ट आ साधन फिलर प्रत्येक इंजक्ट कहेंगे सागिंग नमुक व्यतम कड़ी कुछ लिप ऑगमेंटेशन फिलर इंजक्ट रीती प्रोडक्ट्स नाम ओयली ड्राई रीती स्किन्न क्लासीफाई चेयम एल मॉइस्चराइज़र एला प्राय अच्छा उपयोग कुछ ड्राइने तोह स्किन्े अच्छी कुछ तिकाय मॉइस्चराइज़र रेगुलर उपयोग मैम इन ईर चिकित्सा इन या चोच साचय कणक्टे चोदा पेट वेट रिडक्षन निको पेट स्किन तू अब अंतर स्वाभाविकता इलास्तिकता ना साधारण मनुष्य मनसें अब आहचर्यपाण मैम ई पर चिकित्सा उपयोग अब फिलर या आदमें परो ना स्कि स्वाभाविकता अब नम्बे सोफ्त टिश्यूल चेंजस् बोणी स्ट्रक्चरल चेंजस् इन स्किन सागिंग कारण अब चल आंकर नाम हयलूरोनिक आसिड जेल फिलर हयलूरोनिक आसिड जेल फिलर ऐटों कोमन उपयोग अलतर फिलर एमण उपयोग ई फिलर हयलूरोनिक आसिड जेल नमें स्किन नॉर्मल नाचुल प्रोडक्ट आ साधन फिलर प्रत्येक इंजक्ट कहें सागिंग नमुक व्यत कड़ी कुछ लिप ऑगमेंटेशन फिलर इंजक्ट रीती प्रोडक्ट इतर साधन उपयोग वह पर अयुतूंगल साधी अयुतूंगल व्यत मैम अब प्राय बेटर प्रश्न पेट निर्यम पर अब ड्रई आव स्कि मुंब वाले ओयली आना विचार आकिन्वस्थय पेट नमुक वाला ड्रई आगो संशय तोह अवड़े अब ओयली ड्राई रीती स्किन्न क्लासीफाई चेयम एल्वर मॉइस्चराइज़र एला प्राय अच्छा उपयोग कारण ना स्किन मॉइस्चर कंटेंट मेंटेन मॉइस्चराइज़र पचू अदे ना स्किन टाइप अनुसरी अब ओयली स्किन्न कुछ वाटर बेस्ड लोशन फोमो जेल फोमिल मॉइस्चराइज़र कुछ ड्राइनेस तोह स्किन्े अच्छी कुछ तिकाय मॉइस्चराइज़र रेगुलर उपयोग अब नाम रुटीन आयोर निकिन केयर रेजिमेन ना स्किन और विधम नमुक मेन्टेन पटो मैम इंपम डेर्मटोजी कूड़े तेज मैम वेनीरियोजी स्पेलसा अब अद चर्म कणक्टड आो ई वर चौदह स्त्री पोवल का लैंगिकपर रोगेपी अद स्पेलसा लक्षण मनस अब लैंगिक रोग वाले स्टिग्म कम साधारण रीती चक्षण कॉक्टरेड़ो अलग पुरतुपयो मर असुखन्ाने ना स्थि साधारण रीती कंवर कोम सीमटम्स मूत्रमुकबल वेदन पुगच अलग यूरी डिस्चार्ज अब डिस्चार्ज वो अलग अलस वेदन वेदन अलग आ भागत जनाइटल ऐरियल लिंफ नोड अच्छे मुड़ू अलग लोवर अब्डोमेन पेन इन साधारण रीती कंवर सीमटम्स इतना वाले एफक्टीव नमु ट्रीट पेट क्यों इनीष्यल स्टेज और लेटर स्टेज वरिगे अंप्लिकेशन कमें स्ट्रक्चरल चेंजसूम्लिकेशनस ना स्त्री ई पर साधारण रीती वरिद्ध सीमटम्स अब वजाइनल डिस्चार्ज कूड़ू मणम डिस्चार्ज निम वर डिस्चार्ज मूत्रोब प्रयासम लोवर अब्डोमेन पेन अलसर अब वेदन वेदन इलाम कुमला भागत वरुद लिंफ नोड एनलार्जमेंट इतना सेक्शुअली ट्रांसमिटेड डिसीसेस भाग अर डिसीसी लक्षण वरुद इतना वन आद्य स्टेज अब ट्रीट ना श्रमिक ईवन वार्ट जनाइट ऐरियल वार्ट अत्येक सीमटम चुट् का वार्ट सेक्शुअली ट्रांसमिटेड डिसीसेस भाग लक्षण स्त्री आदेज എല്ലാ സ്റ്റേജിലും എഫക്റ്റീവ് ആയ ട്രീറ്റ്മെന്റ് ഉണ്ട് പക്ഷേ ആദ്യത്തെ സ്റ്റേജിലാണെങ്കിൽ ഒത്തിരി കോംപ്ലിക്കേഷൻസ് ഇല്ലാതെ നമുക്ക് പൂർണ്ണമായും
തിരിച്ചു വരാൻ പറ്റും ഇനി നമ്മൾ ആദ്യത്തെ സ്റ്റേജിൽ കണ്ടുപിടിക്കപ്പെടുന്ന ഒരു ഭാഗ്യം ഉണ്ടെങ്കിൽ ഞാൻ ചോദിക്കുന്ന അതിനുള്ള ഒരു ചികിത്സ എങ്ങനെയാണ് ഞാൻ ചോദിക്കുന്ന വളരെ സിമ്പിൾ ആണ് ഇപ്പോ നമ്മൾ ക്രീം പുരട്ടുക എന്നൊക്കെ പറയുന്നത് അത്ര എളുപ്പത്തിൽ തീരുന്ന ഒരു കാര്യമാണ് അതെ എന്ത് അസുഖമാണെന്നുള്ളത് അനുസരിച്ചിരിക്കും ഇപ്പോ ആന്റി വൈറസുകൾ കൊണ്ടുണ്ടാകുന്ന അസുഖങ്ങളാണെങ്കിൽ ആന്റി വൈറൽസ് നമ്മൾ കഴിക്കുക തന്നെ വേണ്ടി വരും ഇനി ഇപ്പം ഫംഗസ് ആണെങ്കിൽ അത് ചില ക്രീമുകളിലും ചിലപ്പോൾ സിവിയർ ആയിട്ട് ഉണ്ടെങ്കിൽ നമ്മൾ ഓറലി ആന്റി ഫംഗസ് കഴിക്കേണ്ടതായിട്ട് വരും ചിലപ്പോൾ ബാക്ടീരിയൽ എസ്റ്റിഡിസ് ആയിരിക്കാം അങ്ങനെയെങ്കിൽ ആന്റിബയോട്ടിക്സ് കഴിക്കേണ്ടി വരും അതായത് മിക്കവാറും നമ്മൾ ഉള്ളിലേക്ക് കഴിക്കേണ്ട മരുന്നുകളും കൂടി അതിനു വേണ്ടി വരും.